नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही धाकड़ खबर लेके आयल बनी आपन दर्शक लोगन खातिर। तो खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के स्टाइल सिनेमा के लेके। जी हाँ, आप सबके बता दी, स्टाइल सिनेमा नाम से प्रसिद्ध डायरेक्टर पराग पाटिल जी एगो नया फिल्म के शूटिंग आज से स्टार्ट कर दिले बड़े। जौना फिल्म के नाम रखल गईल बा बोल राधा बोल। जी हाँ, बोल राधा बोल फिल्म के नाम बा। जोना के डायरेक्टर पराग पाटिल जी बड़े, प्रोड्यूसर विजय लाल यादव जी बड़े, राइटर मनोज कुशवाहा जी बड़े और डीओपी यानी कि कैमरा मैन बड़े आर प्रिंस और हिट मशीन खेसारी लाल यादव जी बड़े मेन लीड हीरो। और जौन साउथ वाला एक्ट्रेस बाड़ी मेघा श्री जी, खबर मिलल बा कि मेन लीड हीरोइन के रोल उनका के मिलल बा। और फिल्म की स्टोरी बहुत ही ज़्यादा यूनिक बा। जी हाँ, खेसारी जी के एगो विवादित बयान आप लोगन की याद हुई, जोना में खेसारी जी कहले रहले हैं कि बकरी चाहे हीरोइन केहू के साथ भी रोमांस कर सकेले। तो ये फिल्म के कहानी के लेके ही एकरा बारे में सोच के ही वो बयान दिले रहले, लेकिन वो काफ़ी ज़्यादा विवाद में चल गए रहे। लेकिन फाइनली वो फिल्म के शूटिंग आज से स्टार्ट हो चुकल बा। बहुत जल्द फिल्म बन के आप सबके बीच में आई, शूटिंग के फ़ोटो आई, वीडियो आई। तो कोशिश करम जितना हो सके आप सबके बीच में डिटेल पहुँचाते रही। और बहुत ही कमाल के लव स्टोरी वाला ही फिल्म आ रहा बा। हीरोइन से बकरी बन जाती है और बकरी से हीरोइन, जोना के साथ खेसारी लाल यादव जी रोमांस करी हैं। और आप लोगन के एगो नया अनुभव हुई सिनेमा पर एगो नया फिल्म के साथे। तो अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।